नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज लिंग बांधे के मैं मंत्र अउ विधि विधान बतावत हूँ। जेन भाई ला ज़्यादा टाइम मजा मारना हे, मैं जैसने बताहाँ तैसने करहा। जत्ता टाइम ला अपन तय टाइम देके बांध सकथस, 10 मिनट, 15 मिनट, 20 मिनट, 1 घंटा, 2 घंटा, अपन जत्ता टाइम मजा मारना है ना, तत्ता टाइम ला बांध दे। थक गया त तेखर छोड़ दे, वो छूट जाही। अउ ये मंत्र हा पुराना जमाना का है, बाबा जमाना के। त गोली दवाई ला छोड़, ये मंत्र भर ला पढ़बे ना, मंत्र भर ला पढ़ ले, तेकर बाद फूंक मार। फूंक मारे तेकर बाद 3 घंटा, 3 घंटा या 4 घंटा, 6 घंटा, जत्ता टाइम ला अपन बांध ले। अउ जेन भाई मन देखस होहा, ते आवाज़ ला कम कर ले, आवाज़ ला कम कर ले, मैं मंत्र ला बतात हूँ। आला पाला गोंद ला, बिछी मारा पोंद ला, चल डौकी गांड़ मा, मैं चोदम लाड़ मा। दोस्तों, ये मंत्र हे, यही मंत्र ल पढ़ के तीन घाव फूंकबे। ओकर टाइम दे दे, अतना टाइम के, ओतना टाइम के होवत ला ना, हिकलबे नहीं करे। जब थक गया, थक गया, तेकर बाद फिर मंत्र ल पढ़ ले, फिर छूट जाही। जय माँ काली।